के कमान म लहा के नैना बान वो, भौं के कमान म लहा के नैना बान वो, छाती ल मारे छूटत हे मोर परान वो, छाती ल मारे छूटत हे मोर परान वो, भौं के कमान म लहा के नैना बान वो, भौं के कमान म लहा के नैना बान वो, छाती ल मारे छूटत हे मोर परान वो, छाती ल मारे छूटत हे मोर परान वो। मोहनी रूप देखि के गोरी, तोर मनमोहनी रूप देखि के गोरी, सुध भुला गे मोर वो, नइ छोड़ंव तोला ओ गोरी, ले जाहूँ उड़ा के। नइ छोड़ंव तोला ओ गोरी, ले जाहूँ उड़ा के। लाहूँ बरतिया लेके जाहूँ तोला। ये ह मतलब अभी जो निकलिस हे तेन। अउ जो पहिली मैं जो गा रहे हंव, लाहूँ मैं बरतिया, लाहूँ मैं बरतिया, ले जाहूँ तोला वो, लाहूँ मैं बरतिया। डोला म चढ़ा के ले जाहूँ तोला, डोला म चढ़ा के ले जाहूँ तोला। जय जोहार, नमस्कार संगवारी हो। आज सीजी मैना के टीम सतीश भैया जी के पास पहुँचे हवय, तो सतीश भैया जी से हम जानना चाहबो कि सतीश भैया जी मन आज एक अच्छा कलाकार हैं, एक रामायणी हैं और रामायण म गान बजान भी करथें कि देवा, और इकर मन के गाना जो है यूट्यूब म प्रसारित भी हवय कि देवा। तो हमन सतीश भैया मन जी से जानबो कि उनकर कृति और उनकर नाम के बारे में। तो सतीश भैया जी, आप मन ला जय जोहार। जय जोहार। तो भैया, आप मन अपन नाम के साथ जनता मन ला अपन कृति के बारे में बताहा कि आप मन का करथा और कैसे करके ये संगीत के दुनिया में आए हो कि देवा, और आप मन के आजीविका के लिए ऐसे का काम चलथे, एकर बारे में बताओ। वैसे तो मोर आजीविका के साधन जेन हे, सर्विस हे। जी। मैं बिलासपुर नगर निगम में संजय तनपुरकर के सीनियर तैराक प्रशिक्षक के पद में कार्यरत रहे हूँ। अभी 19 फरवरी के मैं रिटायरमेंट होए हूँ। और अभी ओकर बावजूद भी, मतलब, अधिकारी मन के, साहब हमर आयुक्त महोदय के और प्रबंधक महोदय के कि मोला फिर से, मतलब, चांस देत हें कि आप मन आओ और कम से कम जन सेवा में कार्य करो करके। तो मैं अभी जाता हूँ सिखाए के लिए। जी, जी। दूसर का है कि समय निकाले के लिए कभी-कभी क्या है, संगीत लाइन से भी, मतलब, जुड़े रहे हूँ। तो जब जेन समय मैं 85-86 के आसपास में जेन हे, ये शुरुआत करे रहूँ, ओकर बाद में भाई माखन से संपर्क होइस, तो वो ह, मतलब, मोर गुरु तुल्य के हिसाब से वो मोला, मतलब, ये संगीत लाइन से, मतलब, ज़्यादा आगे, मतलब, बढ़ाए। जी, जी। हाँ। और ये तब से, मतलब, चलत हे। अभी कभी भी, मतलब, रामायण में जाथन और छत्तीसगढ़ी प्रोग्राम पहले देत रहेन, मया के संदेश के नाम से बहुत प्रोग्राम दिए। ओकर बाद में फिर अब नौकरी के कारण से का है, समय नहीं मिल पात रहिस हे। जी, जी। एक और दूसर बात का है कि संगी संगवारी जो रहिन हे, ओमन भी, मतलब, अपन अपन पेट रोजी रोजी के नाम से सब एती ओती, मतलब, बिखर गए। एकर सेती का है कि हमन संस्था ला बंद कर दिए। जी। बंद करे के बाद में फिर का है, जैसे समय मिलथे, जैसे कोनो, मतलब, बुलाथे रामायण वामायण में, तो चले जाथन। भाई माखन हे, मैं हूँ, त्रिलोचन साहू जी हे, श्री राम साहू जी हे और मुनई राम हे और तोर हमर ढोलक वादक हे अपन रामहरि साहू जी हे, भाई माखन साहू तो रहिबे करथे। ऐसे करके हम सब एक ठन टोली बना करके फिर जाथन हमन रामायण घर ला। तो ठाकुर साहब, हमन देखे हन कि आप मन माखन साहू जी ला गुरु मानथव कि देवा। माखन साहू एक ऐसे शख्स हे कि जेकर नाम ह, मतलब, बहुत फैले हुए नाम हे कि देवा, बहुत पुराना कलाकार हे कि देवा। तो ओकर जैसे, मतलब, गुरु से आप मन ला सीखे बर मिले कि देवा, और आप मन आज ऐसे गुरु से सीख के कि देवा कि आप रामायण करत हव और गाना की रिकॉर्डिंग भी कराए हव कि देवा, आप मन के गाना हमन देखे हन। हाँ। बड़ा अच्छा चलत हवे गाना कि देवा, और गाना में वो मिठास हे और वो भाव हे जेला आज आदमी मन ला साधारण सोचे मा ओमन ला टाइम लगही कहि देवा। हाँ। तो आप मन के शिक्षा दीक्षा कतेक हवे? मोर शिक्षा दीक्षा तो मैं हायर सेकेंडरी पास हूँ। जी। गवर्नमेंट मल्टीपर्पज से 79-80 में मैं पास करे हूँ। जी। ओकर बाद 82 में मैं तो सर्विस लग गए हूँ। जी। और 82 में ही मोर शादी होइस। जी। मतलब तीन लड़का है, एक लड़की है, सब शादीशुदा है, नाती नतरा वाला मैं हूँ। जी, जी, जी। और संगीत के क्षेत्र में जो मतलब मोला उपाधि जो मिलिस, जी। या मोर कला के जो उपाधि मिलिस, एकर सब श्रेय भाई माखन साहू जी, जाथे। जी, जी। तो ठाकुर साहब, हमन आप मन से जनता के लिए आप मन के जो रिकॉर्ड होए हवय, तेमा के एक आध ठी गाना आप पेश करो, ताकि जनता के समक्ष ओला हमन रख सके। अब वैसे तो जो रिकॉर्डिंग होए हे, वही में के मैं आप मन ला बता देता हूँ। जी। पहली मैं बहुत पहली जो है, जीके कैसेट कंपनी में गा रहे हूँ। जी। वो रहिस हे, तोर मनमोहनी रूप ला देख के गोरी, सुध भुला गे मोरो। जी। ये गाना मतलब मोर तो सबसे हिट गाना रहिस हे। जी। तो अगर स्वर में बोलिए तो मैं स्वर में हाँ, स्वर में ही देना है। और भैया, आप मन ना थोड़ा सा मोला नहीं देखे के बजाय ना, हाँ। कैमरा कति देखा तो ज्यादा अच्छा है। नहीं, ठीक है। है ना? हाँ, तो मैं आप मन ला सुना देता हूँ कुछ मुखड़ा मुखड़ा ला आप जी, जी, जी। तोर मनमोहनी रूप देखी के गोरी, तोर मनमोहनी रूप देखी के गोरी, सुध भुला गे मोर वो, नहीं छोड़ंव तोला ओ गोरी, ले जाहूँ उड़ा के। नहीं छोड़ंव तोला ओ गोरी, ले जाहूँ उड़ा के। तोर मनमोहनी रूप देखी के गोरी, सुध भुला गे मोर वो, नहीं छोड़ंव तोला ओ गोरी, ले जाहूँ उड़ा के। ये मोर मतलब वो फेमस गीत रहिस हे, जी, जी, जी। करेला पान के नाम से। जी भैया, ये गाना तो बहुत बढ़िया चलत रहिस हे कहि देवा एक जमाना मा। और अभी आप मन के हमन यूट्यूब में एक ठो गाना देखथन कि भाव के कमान मा लहा के मारे बान, वो तो ये गाना के जो भाव है, शरीर के म जो जान है ना, ऐसे झिझोड़ देथे कहि देवा। हाँ। तो ये गाना ला आप मन से हमन आग्रह करबो कि ये गाना जनता के लिए आप मन दो टुक सुनाए के कोशिश करें। ठीक है, ये जो गीत है भाव के कमान म लहा के नैना बान वो, ये जो गीत के रिकॉर्डिंग हो रहिस हे डीवीआर कछार म हो रहिस हे रिकॉर्डिंग। भाई वासु बहुत अच्छा से मतलब ओकर रिकॉर्डिंग करे रहिस हे, ओकर फिल्मांकन भी करे रहिस हे, जी। जेकर से मतलब पब्लिक भी मन ओला पसंद करे रहिन हे। जी। मैं एक मुखड़ा ओकर गा के आप मन ला सुना देत हूँ। भाव के कमान म लहा के नैना बान वो, भाव के कमान म लहा के नैना बान वो, छाती ल मारे छूटत हे मोर परान वो, छाती ल मारे छूटत हे मोर परान वो। भाव के कमान म लहा के नैना बान वो, भाव के कमान म लहा के नैना बान वो, छाती ल मारे छूटत हे मोर परान वो, छाती ल मारे छूटत हे मोर परान वो। वाह, वाह ठाकुर जी, ये तो गाना इतना बढ़िया गाना है कहि देवा के जनता मन अपन एला जिगर में बसा के रखे हवय कहि देवा, हर कोई ये गाना ला गुनगुनात रथे, हमन देखे हन। जी। तो ठाकुर साहब जी, जैसे कि आप मन ला बहुत जल्दी नौकरी मिल गे रहिस होही कहि देवा, और आप मन जो स्विमिंग पूल में जो काम करते, अभी आप रिटायर हो गए हैं, ओकर बावजूद भी आपके कार्य का देखते हुए अधिकारी मन आप मन ला सीनियर समझ के और सीनियर के पोस्ट में आप मन से फिर काम लेवत हे कहि देवा, तो ये समय आप मन कैसे महसूस करत हव? वैसे तो जब पहली रिटायरमेंट के जब समय आइस, जिन समय मतलब नगर निगम से मोर विदाई होइस, वो समय तो दुख लगिस कि मैं 42 साल मतलब जिन घर में रह करके काम करेंव, जी, जी। आज मतलब छोड़े के मतलब मौका मिलत हे वहाँ से। जी। तो आज मतलब बहुत ज़्यादा दुख हो रहिस हे। जी। फिर बाद में आयुक्त साहब हे, हमारे यहाँ के प्रबंधक साहब हे, तो इमन से जो मोला आश्वासन मिलिस कि भाई आप सीनियर हो और अभी स्विमिंग पूल में कोई है नहीं, तो आप आ करके पुनः मतलब बच्चे लोगों को सिखाना शुरू करिए, जब तक कि कोई व्यवस्था नहीं हो जाती तब तक के। जी। ऐसा मतलब आश्वासन मिलिस। ओकर बाद मैं फिर जा करके 10 तारीख से संजय तरण पुष्कर के शुभारंभ होइस, तो फिर जब से जाके मतलब मैं प्रशिक्षण के कार्य करत हंव मैं। तो ठाकुर साहब, हमर सीजी मैना के दर्शक ला अपन ये बताना चाहिए कि आपके जो स्विमिंग पूल हवे, तो स्विमिंग पूल में कै साल से लेके कै साल तक के लोगन मन, लइकन मन कहि देवा, ओमा तैराकी के प्रशिक्षण लेथे, एकर बारे में बताओ। पहली का रिहिसे छोटे वाला स्विमिंग पूल रहिसे, तो 5 साल से बच्चा मन का लेत रहेन हमन। जी। सो, एमा का है, सीखे के कोई उम्र नहीं होय। जी। मतलब 5 साल के बच्चा से लेकर के मतलब 80 साल तक के मतलब जो बुजुर्ग हैं, ओहू मन मतलब स्विमिंग सीख सकते हैं, ओकर आनंद उठा सकते हैं। जी। एमा कोई बंधन नहीं रहे स्विमिंग के। एक प्रकार से कहि देवा कि बॉडी फिटनेस के लिए वो है कहि देवा। हाँ, ये तो मतलब स्वास्थ्य के लिए बहुत लाभदायक है। जी। मतलब सब जितना भी स्पोर्ट है, जी। तो वो सब है एक तरफ होथे, तो स्विमिंग पूल जो तैराकी जोन है, जी। वो अपन जगह होथे। जी, जी। तो ठाकुर साहब जी, आप मन से ये स्विमिंग पूल के बारे में भी आप मन जानेन, तो हमन आप मन से एक फिर से निवेदन करबो, कहि देवा कि हमर सीजी मैना के जो दर्शक हे, मन के लिए एक आध ठी गाना और प्रस्तुत कर देवा। एक गाना मैं आप मन ला अउ सुना देथंव, जो पहली मतलब मोर कैसेट में निकले से करेला पान म ही, वही वाला मतलब अभी का है शादी सीजन के मतलब चलते हे, जी, जी, जी। तो गीत मतलब मन में आ ही जाथे। जी, जी। के तो ओला मैं आप मन ला गुनगुना करके या थोड़ा सा मुखड़ा मतलब, जी, सुना देथंव। जी, जी। वैसे एक ठो कैसेट हमर मन के जो निकले रहिसे उहें से, वो गीत ला तो हमर पहली सीनियर आर्टिस्ट जेन हे, नीलकमल वैष्णव गा दिए रहिसे, जबकि वो गीत हमर मन के संस्था के रहिसे वहाँ। जी, जी। ओकर राइटर रहिसे भीम यादव करके। जी। अब ओकर बाद मोला जानकारी तो रहिस नहीं है, तो वो गीत ला मैं फिर गा दिया, तो गाना मतलब आइस तो मार्केट में, लेकिन वो ब्रेक हो गया। जी। काबर के ओला डबल रिपीट नहीं करते कैसे करके, जी। है ना? तो मैं वही गीत के जेन मैं पहली जेन अपन हमन जो गीत गात रहेन, जी। वो गीत मैं आप मन ला बतात हूँ। जी, जी। लाहूं बरतिया लेके जाहूं तोला। ये है मतलब अभी जो निकले से तेन। जी। और जो पहली मैं जो गा रहे हूँ, जी। लाहूं मैं बरतिया, लाहूं मैं बरतिया, ले जाहूं तोला वो, लाहूं मैं बरतिया। डोला म चढ़ा के ले जाहूं तोला, डोला म चढ़ा के ले जाहूं तोला, देखत रही गांव के तोला। लाहूं मैं बरतिया, ले जाहूं तोला वो, लाहूं मैं बरतिया। तो लेवा संगवारी हो, अभी ये शादी बिहाव के सीजन चलत हे। अरे शादी बिहाव के सीजन में हमन सतीश ठाकुर भैया जी से भेंट मुलाकात करे हन, तो भेंट मुलाकात में बिहाव के एक ठो बढ़िया गाना भैया मन बताए हैं। आप मन सतीश ठाकुर भैया के संग में जो गोठ बात हमन करे हन, एला आप मन शुरू से आखिरी तक देखव और इतना बढ़िया मजेदार गोठ बात होए संगवारी हो, जेकर कोई ठिकाना नहीं है। तो सतीश भैया जी मन कहीं जात रहिन हे और हम लोग बड़ा मुश्किल से समय दीन हे कहि देवा, और समय दीन हे तो बड़ा अच्छा गोठ बात हो गए। तो सतीश भैया जी, आप मन हमर सीजी मैना चैनल के लिए ऐसा दो शब्द कहा जेकर से कुछ जनता मन ला प्रेरणा मिले। मैं तो अब देखो, संगीत ऐसे है, हर समय, हर मतलब कि केवल सुख के साधन हो जाथे है। मतलब आदमी का है, जब संगीत ल सुनथे तो अपन सारा दुख ल भूल जाथे है। तो मैं चाहूँ कि ये संगीत लाइन है, और मैं यहू चाहूँ कि हमर जो छत्तीसगढ़ है, आज हमर छत्तीसगढ़ राज्य बन गए, तो मैं चाहूँ कि हमर जो छत्तीसगढ़ी भाषा है या छत्तीसगढ़ी गीत है, ओला अधिक से अधिक लोग मन सुने, ताकि हमर बाहर से जो मतलब है, हमर छत्तीसगढ़ के जो बाहर के लोग बाग मन है, वो मन जाने कि छत्तीसगढ़ी बोली कैसे होथे, जी, जी। और गीत संगीत कैसे होथे। जी। यही मैं निवेदन करना चाहूँ आप सब झन सो कि आप मन सब छत्तीसगढ़ी के भाखा ला, संगीत के क्षेत्र में जो छत्तीसगढ़ी गाथन, वो सब चीज ला आप मन अपन अंतस में उतारो। और मैं चाहत हूँ कि अधिक से अधिक छत्तीसगढ़ी बोली में बात करिहो, तो हमन ला बहुत खुशी होही। तो लेवा संगवारी हो, सतीश भैया मन आप मन ला एक आह्वान के साथ बोलिन हे कि भैया आप मन छत्तीसगढ़ी बोली भाषा ला, जो अपन मातृभाषा है कि देवा, एला किसी भी प्रकार से आप किनारे मत करहव। और छत्तीसगढ़ के राज्य पक्षी सीजी मैना के नाम से जो चैनल खुले हवय, तेनो ल झन भुलाहा संगवारी हो, काबर के हमन छोटे से लेके मंझोलन और मंझोलन से लेके बड़े-बड़े कलाकार मन ला आप मन के मनोरंजन और ज्ञान के लिए आप मन के मोबाइल म आप मन के पास लाए के प्रयत्न करत हन। आप मन अपन आशीर्वाद और प्यार दुलार बनाए रखियो। तो यही शब्द के साथ भैया से हमन विदा लेबो। भैया, आप मन ला जय जय जोहार।